साथियो, अॼु जंहिं शख़्सियत खे मां तव्हां सां मिलाए रही आहियां उहा असांजी सुभद्रा आनंद जी आहे, जेका सिंधियुनि जी वॾी तालीमदान आहे ऐं हाणे किताब लिखण खां पोइ त हूअ नॉवलिस्ट बि सॾाईंदी ऐं हिन जेके पंहिंजा साल गुज़ारिया आहिनि जंहिंमें हुन PhD कई अॼु खां घणा साल अॻु में 35 साल अॻु में 1993 में मुंहिंजी PhD राइट त इहे नेशनल इंटीग्रेशन ऑफ सिंधीज़ 93 में तव्हां इहा कई ऐं हुनखे डॉक्टर जो ख़िताबु मिलियो ऐं इन खां पोइ जेको हिननि वॾो कमु कयो उहो ऑफकोर्स हिते नेशनल कॉलेज में द प्रिंसिपल हुई। हुन खां पोइ सेव इंडिया चिल्ड्रन में CEO थी रही। ॻाल्हि त मां पंहिंजे साथियुनि खे ॿुधायां त तव्हां झूलेलाल जो मंदरु, झूलेलाल तीर्थ धाम जेको कच्छ में ठाहिराइण जो पहिरियों आइडिया तव्हांजो हो ऐं हाणे जेको तमामु वॾो कमु कयो अथई जंहिंजी सचुपचु असां सभिनी खे ज़रूरत आहे। असांजे नौजवाननि खे इहा ख़बर खपे त असां खां पहिरीं जॾहिं असांजा माइट हुआ ऐं उहे सिंध मां हिते आया त उन्हनि कहिड़ियूं कहिड़ियूं तकलीफ़ूं ॾिठियूं ऐं कहिड़ियुनि हालतुनि में हिते आया ऐं उहा साॻी ॻाल्हि हाणे हिन नॉवल में आहे ऐं इन नॉवल जे बारे में अॼु ॻाल्हि कंदासीं। सचुपचु त उहो निहायती सुठो नॉवल आहे ऐं अंग्रेज़ीअ में आहे तंहिंजे करे त सभु नौजवान पढ़ी सघनि था, असीं सभई पढ़ी सघूं था ऐं इहा ॻाल्हि जेका सिंधी कम्यूनिटी खे सभिनी माण्हुनि ताईं पहुचाइण जो कमु जेको असांजे डॉक्टर सुभद्रा आनंद कयो आहे उन लाइ हुन खीरूं लहरियूं। त अचो त सुवाल करे तव्हांखां इहा ई ॻाल्हि पहिरीं पुछूं त ही नॉवल लिखण जो ख़्यालु तव्हांखे कॾहिं ऐं कीअं आयो? घणो टाइम लॻो तव्हांखे किताब लिखण में? ॿ क्वेश्चन्स आहिनि कि हीअ कॾहिं मूंखे हीअ आइडिया आई। हीअ आइडिया त मुंहिंजे मन में हुई पर वधीक हीअं न थियो छो कि मूं ॾिठो कि नौजवान में जोश आहे, हिननि में कुझु जागृति थी आहे ऐं हू आहे कि इहो मूं हेॾनि सालनि खां आशा नोटिस न कयो आहे। ही रिसेंटली ॾाढो मूंखे नोटिस में आयो आहे कि ही जेके असांजा नौजवान पंहिंजे आइडेंटिटी जे बारे में था पुछनि, असांजी नेटिव जॻह किथे आहे, असां किथां आया आहियूं, असां आहियूं केरु। त इन में मूंखे लॻो कि असां हाणे ॾिसूं था कि म्यूज़िक पिया करनि, सिंधीज़ केॾा यंगस्टर्स म्यूज़िक पिया करनि, ड्रामा पिया करनि, सभिनी खे। ऐं तव्हां चयो पई त इहो जेको नॉवल लिखण जो ख़्यालु जेका आखाणी तव्हांजे मन में काफ़ी वक़्त खां हली पई। हा, काफ़ी वक़्त पाए पर हीअ मूं सोचियो कि हीअ राइट टाइम आहे छो कि मूंखे आहे कि हीअ किताब नौजवाननि ताईं वञणु सची ॻाल्हि आहे। छो कि नौजवान पंहिंजी हिस्ट्री हेॾी वॾी त न पढ़ंदा, डिफिकल्ट चूज़ छो कि हुननि खे खपे लाइट रीडिंग। तंहिंजे लाइ मुंहिंजो किताब ॾाढो लाइट रीडिंग आहे ऐं नौजवान बि पढ़ी करे इंट्रस्ट वठंदा ऐं हुननि खे काफ़ी ख़बर पवंदी पंहिंजी हिस्ट्री जी। छो कि ख़ाली नॉवल कोन्हे, हिन में हिस्ट्री बि आहे, हेरिटेज बि आहे, सभु मिली करे हिकिड़ो पैकेज ठाहियो अथऊं। सही ॻाल्हि आहे। जेको आहे ही जेको किताब ख़ासि हिन जी ॻाल्हि मूंखे इहा वणी त ही असांजो इतिहास आहे। माना बिफोर विरहाङो पार्टीशन खां पहिरीं असीं सिंधी कीअं उते मिठ मोहबत में रहंदा हुआसीं, जंहिंमें असां हिंदू मुस्लिम जे विच में को विछो कान हो। हाणे त ॻाल्हि ॿी थी वई आहे पर पोइ उतां दुख दर्द भोगे जॾहिं असीं मथे चढ़ियाऊं त कहिड़ो न सुठे नमूने में असां नंढा नंढा जेके कम कया, पापड़ वेलण जी ॻाल्हि छॾ पर बिस्किट वग़ैरह ठाहिण जूं नंढियूं शयूं या ढक ठाहियो, कुझु बि जेके बि तव्हां शयूं आंदियूं आहिनि हिन किताब में उहे वाक़ई दाद क़ाबिल आहिनि। सचुपचु नौजवाननि लाइ हीअ किताब पढ़णु तमामु ज़रूरी आहे। मां इहा रिकमेंड कंदसि पर हिन ते जेकॾहिं का फिल्म ठहे त आलीशान ॻाल्हि थी वेंदी हली। ॿी ॻाल्हि मूंखे ॿुधायो त तव्हां जेको पंहिंजे माहौल रखियो आहे उहो तव्हां सिंधू नगर यानी उल्हासनगर जो रखियो आहे, त उल्हासनगर जो रखण जो तव्हांखे ख़्यालु कीअं आयो ऐं छो आयो? इहो त रियलिटी आहे आशा। सही ॻाल्हि, इहा त रियलिटी आहे, हिन में मूं कुझु ख़्यालु कोन आहे, इहा त रियल आहे कि जीअं हितां सिंध मां निकिरी करे आया, अलेक्जेंडर डॉक्स ते उतरिया, ट्रक्स में वञी करे सिधो जीअं
उते उल्हासनगर में रखियो छोकी वो कैंप्स हुयूं, ब्रिटिश सोल्जर्स जे कैंप्स हुयूं, त उते हाणे किथे रखनि, बॉम्बे गवर्नमेंट जो बि इंफ्रास्ट्रक्चर जी लिमिट हुई, किथे हुननि सोचियो हो की शुरूआत में थोड़ा थोड़ा ईंदा, पर जॾहिं कराची जा राइट थिया ऐं हेॾा माण्हू आया त हुननि खे त उते त उल्हासनगर त नब्ज़ आहे। हाँ बिल्कुल बिल्कुल, यो सेंटर पॉइंट हो बिल्कुल ही जे नब्ज़ आहे उल्हासनगर, ऐं जेको उल्हासनगर माण्हू उते आया ऐं जेका उल्हासनगर जी कॉन्ट्रीब्यूशन आहे सिंधियुनि जी, सिंधियुनि लाइ ऐं सिंधियुनि जे डेवलपमेंट लाइ, मां सल्यूट थी कयां उल्हासनगर खे कि उल्हासनगर जे ही वजह सां जेको शुरूआत थी आहे, तकलीफ़ुनि मां गुज़रिया पर उल्हासनगर साथ ॾिनो, कीअं अॻियां वधंदा पिया। हाँ, मूं जॾहिं हिकु ॻाल्हि पुछांव त मूं जॾहिं ही नॉवल पढ़ियो पे त उन में नानिक मोटवाणी जो ॾाढो ज़िक्र आहे, जेको हू रेडियो वारो हो न, त उन में जेको तव्हां चयो त हूअ शीला अचे थी वञी करे चएसि थी त असांजे कैंप में माण्हुनि खे हिकु फिल्म ॾेखारियो, वेरी थॉटफुल, पर पोइ उन जो तव्हां रिएक्शन ॾेखारियो आहे, हू चए थो हा मां अची करे ॾेखारींदुसि दिलदार माण्हू, पोइ इहा सची ॻाल्हि आहे छा? न, ही सची ॻाल्हि कोन्हे। ही दिलदार माण्हू त हो, शिकागो रेडियो जो ओनर हो, साउंड सिस्टम्स जो हो, फिल्म लाइन मां कनेक्शन्स हुअसि हुनजा, त मूं सभु मिक्स करे कयो, छोकी मूंखे हो की उल्हासनगर में माण्हुनि खे एंटरटेनमेंट खपे, छा एंटरटेनमेंट कंदा, त तंहिंजे लाइ मूं ॾिठो की शीला वञे थी हुनखे नानिक मोटवानी खे थी चए, इहा त तव्हांजी कलाकारी आहे, ऐं कलाकारीअ ते तव्हांखे सचमुच मूंखे त ॾाढो सुठो पियो लॻे। ऐं नानिक मोटवानी पहिरीं पिक्चर जेको ॾेखारियो त राज कपूर नरगिस जी पिक्चर आहे, त आग, त उन में कहिड़ो ख़ुशि थी विया सभई खां पोइ माण्हू, बिकॉज उन्हनि खे ज़रूरत हुई इहे। बिल्कुलु बिल्कुलु सही। ऐं उन वक़्तु इहे जेके लोन मिलंदा 5,000 ऐं 2,000 रुपया उन्हनि ॾींहंनि में ॾींदा हुआ सवलाई सां, बक़ाइदे मुंहिंजी रिसर्च में आहे, गवर्नमेंट लोन ॾींदी हुई, उहो ई हो न, गवर्नमेंट जो हो की लोन वठो ऐं पंहिंजो नंढी बिज़नेस शुरू, ऐं हू जेको हू ॻाल्हि सिंधियुनि खे ॾाढी भाई, छोकी सिंधियुनि खे वणंदो ई कोन हो कि फ्री राशन पिया मिलनि, छोकी पहिरीं दालूं मिलंदियूं हुयूं, ही त उन्हनि खे ॾाढो ख़राबु लॻंदो हो की फ्री राशन पिया मिलनि असांखे, पर जॾहिं गवर्नमेंट लोन ॾिनण खे थी सिंधियुनि खे ॾाढी ॻाल्हि वधी, छोकी हू लोन वठी करे धंधो, हा त धंधेदारी हुआ न, अॻियां वधंदा विया, बिज़नेस उन्हनि खे वधीक, सची ॻाल्हि आहे, त उहो लोन जी सच ॻाल्हि आहे। अच्छा, गवर्नमेंट ॾींदी हुई लोन, उहो बक़ाइदे आहे, रिकॉर्डेड आहे। ओके, वेरी गुड, ॾाढो सुठो लॻो। त हाणे इहो ॿुधायो मूंखे त तव्हांजी जेका हिन जी शीला कैरेक्टर आहे, उहा शीला कैरेक्टर तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ में ॾिठी, उन ते ई लिखी अथव कहाणी? मूंखे त शीला कैरेक्टर सभु जॻह थो ॾिसण में अचे, अ स्ट्रॉन्ग वुमन इज़ शीला, जेका बि स्ट्रॉन्ग वुमन आहे उहा शीला ई आहे। ऐं असांजी कम्यूनिटी में त मूं ॾिठो आहे, मुंहिंजो एक्सपीरियंस हो, मूं पंहिंजो ऑब्ज़र्वेशन कई आहे की जॾहिं असां वीराने मां आयासीं त जेके छोकिरियूं हुयूं उहे अहिड़ी सेक्रीफाइसिस कयूं अथनि हुननि, उन सॼी फैमिली जी रिस्पॉन्सिबिलिटी खई आहे। ऐं हिन में असां ॾिसूं था की उन एज ग्रुप में घणी सिंधियूं छोकिरियूं आहिनि जेके शादी बि न कयूं आहिनि, छोकी हुननि खे फैमिली जी जवाबदारी हुई। त इहो आहे की इहे सभु शीला ई आहिनि, ऐं हिननि सभिनीनि जी स्टोरी मिलाए करे मूं ही कैरेक्टर ठाहियो आहे, ॾाढो शीला जो कैरेक्टर। ऐं सचमुच शीला ॾाढी बुर्दबार, जवाबदारीअ वारी, महिनत वारी, उन खां सवाइ दिमाग़ वारी, इंटेलिजेंट छोकिरी आहे। त हिन किताब जो नालो तव्हां ट्विस्ट विद कोकी छो रखियो आहे? कोकी त असांजो खाधे जी शइ आहे, ट्विस्ट बि खाधे जी शइ आहे। हीउ जेको किताब आहे ट्विस्ट विद कोकी, इहो बि नालो जीअं एक्सीडेंटली मूंखे आयो, छोकी मूंखे नेहरू जी स्पीच ॾाढी वणंदी आहे, जेका नेहरू जेका स्पीच ॾिनी हुई इंडिपेंडेंस डे ते, ऐं मूंखे वणंदी हुई, स्टूडेंट डेज़ खां ई मूंखे इहा स्पीच ॾाढी वणंदी हुई। हिन नेहरू जॾहिं रेड फोर्ट तां इंडिपेंडेंस डे ते ॻाल्हायो आहे, चई लॉन्ग इयर्स अगो वी हैव मेड अ ट्रिस्ट विथ डेस्टिनी, ऐं उन जो ई मतिलबु आहे की नई शुरूआत शुरू थी आहे हाणे,
ऐं ही असांजी डेस्टिनी आहे. त उहो वर्ड ट्रिस्ट मूंखे ॾाढो वणियो. त मूं चयो असांजी बि त मुंहिंजी बि हीअ स्टोरी उन ई टाइम जी आहे, त मां ही वर्ड ट्रिस्ट थी कयां. हाणे अच्छा कोकी कीअं आयो उहो त मां ख़ुदि ई नथी सम्झी सघां की कोकी आयो किथां. सही. हा त नालो हुन में कोकी त असांजी नेरनि ते असीं खाईंदा आहियूं ॾाढो पेट भरे. मां चवंदी आहियां खाई वञ, सॼो ॾींहुं माण्हू बुख कढंदो कोन. त इहो ई आहे की सॼो ॾींहुं हिकु टाइम कोकी खाओ त सॼो ॾींहुं पेट भरे रहंदो, ख़ुशि रहंदो आहे पेट ऐं ख़ुशि रहंदो आहे दिमाग़. सची ॻाल्हि आहे. त इहो आहे की पार्टीशन जे टाइम ते जॾहिं हेॾा दुख हुआ ऐं माण्हू जीअं निकिता शिप में आया त उते खाधे पीते लाइ त कुझु ख़ासि हो ई कोन. त इहे कोकियुनि ॾाढो सभिनीनि जो साथ ॾिनो. बिल्कुलु. तव्हांजी ख़ासि किताब में इहो ई आहे त इहा शीला जॾहिं पंहिंजे सिंध मां निकिरी शिप में इंडिया तरफ़ अचे थी, तॾहिं उन वक़्तु कोकी आहे जेका हिननि खे बचाए थी. कोकी बचाए थी, कोकी ॿियनि खे बि बचाए, छो की ॿियनि सां मिलाए थी, मिलाप थो थिए, छो की कोकी जो नालो मतिलबु सिंध. ऐं जॾहिं माण्हू निकिरी आया आहिनि त ॿियो सिंध हाणे धीरे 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 हलनि अॻियां थी मतिलबु पुठियां थी छॾींदे वञे. पर कोकी जो लिंक आहे सिंध सां. त कोकी ऐं सिंध साथ में. ऐं मुंहिंजे नॉवल में पोइ बि कोकी जो ॾाढो वॾो सुठो. हिकु ॿी ॻाल्हि मूंखे इहो ॿुधायो त इहो जेको तव्हां दरवाज़े जो ज़िक्र कयो आहे उहो यूनिकॉर्न ही जेका न हीअ त सील हुई न हिनजी मोहन जे दरे मां निकिती आहे. ही ॾाढो सुठो कवर, ॾाढो सुहिणो पियो लॻे. ख़बर अथई, इट्स वेरी अट्रैक्टिव. ऐं ही छा इन जे बारे में ॿ लफ़्ज़ ॿुधायो थोरो. अच्छा, ही जेको आहे ही आहे यूनिकॉर्न गेट. ऐं तो अच्छा ठीकु चयो आहे की ही आहे यूनिकॉर्न सील, मोहन जो दरे जी सील. राइट. त मोहन जे दरे में जेका मदर गॉडेस जो हो, बुल जो हो, ही आहे त हिन में बि यूनिकॉर्न मदर गॉडेस मोहन जो दरे जो हिकिड़ो सील आहे. त ही जेका आहे ही गेट आहे, ही गेट कॉमन गेट आहे ॿिनि फैमिलीज़ जो. हिंदू ऐं मुस्लिम फैमिली आहिनि, अडवानी फैमिली ऐं सैयद फैमिली. ही ॿई हेॾो मिलजुल के रहंदा हुआ की हुननि खे ॿिनि गेटनि जी ज़रूरत ई न पई. हिकिड़ो गेट काफ़ी हो ॿिन्हिनि लाइ. ऐं हेठि आहे ही इंडस जे दरे जा स्क्रिप्ट. त ही आहे की सिंधियत सां ॿिन्हिनि खे प्यार हो. ऐं ही आहे जेका सिंधियत जी सिंबल आहे, निशानी. उहो आहे निशानी यूनिकॉर्न गेट. वेरी गुड, वेरी गुड. त अॻिते हली हिन में पोइ यूनिकॉर्न गेट में पोइ अची करे मिलण जो सोचीनि था, इहे सभु ॻाल्हियूं आहिनि, उहे सभु सुठियूं आहिनि. हाणे इहो मूंखे ॿुधायो त ही किताब असांजा नौजवान बि पढ़ंदा ऐं वॾा बि पढ़ंदा, पर सिंधीअ में त आहे कोन. ही त रुॻो अंग्रेज़ी में आहे. उनखे सिंधीअ में ट्रांसलेशन करण जो सोचियो अथव? बिल्कुलु सोचियो आहे. बिल्कुलु सोचियो आहे. टॉप प्रायोरिटी आहे मुंहिंजे लाइ. बिल्कुलु. ऐं मां हिननि सिंधियुनि राइटर्स सां ॻाल्हाईंदसि ऐं हिन खे पहिरीं आशा हिनखे ट्रांसलेट कनि. ज़रूरु, मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी. ही त ॾाढी ज़रूरत आहे ऐं ही थियण ई खपे. इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी जिंदाबाद. हा बिल्कुलु. साहिब बिजानी जिंदाबाद, शोभा लाल चांदानी जिंदाबाद. त ही आहिनि जेके हस्तियूं आहिनि लिटरेचर. आशा चांद जिंदाबाद. त इहे सभु त हस्तियूं आहियो ऐं सिंधी लैंग्वेज खे जीअं तव्हांखां प्यार आहे तव्हांजो हुन सां, त ज़रूरु हिनखे ट्रांसलेट थींदो. ऐं इन खां सवाइ मां तव्हांखे थी चवां त तव्हीं सभु पढ़जो किताब. पढ़ण खां पोइ तव्हांजे दिलि खे ज़रूरु छुहंदो ऐं हिन ते हिकु फिल्म ज़रूरु ठहणु खपे. असांखे आखाणियूं मिलनि कान थियूं अहिड़ियूं जेके ॿिन्ही तरफ़नि जूं ॻाल्हियूं कनि, यानी विरहाङे खां अॻु ऐं विरहाङे खां पोइ. पर हीअ त तई आखाणी अहिड़ी सुठी आहे जा हर कंहिंखे वणंदी. ऐं तव्हां त इन ते ख़ासि कोशिश बि कजो. असांजा हेतिरा सिंधी आहिनि, ॾिसो प्रोड्यूसर्स हेतिरा आहिनि, डायरेक्टर्स आहिनि. बिल्कुलु हिन जी ज़रूरत आहे. त मां तव्हां सभिनी जे तरफ़ां हिकु दफ़ो वरी असांजे भेण खे वाधायूं थी ॾियां हिन अहिड़े सुहिणे किताब लिखण ते. सदाईं ॿिया बि किताब लिखो, सदाईं असां सां गॾु हुजो. थैंक यू. महिरबानी.